धूपमाग्रापयामि दीपं दर्शयामि धूपदीप अनन्तरं सूर्युनि दलचु नमस्कारं चेयंడి धूपदीपानन्तरं शुद्धा भर्गोदेवस्य धीमहि यो न प्रचोदयात् सत्यं भर्तेन वशिञ्चामृतमस्तु मतो वस्त्रमधि भ्रमराम्भ रामलिङ्गेऽस्त्र परिवारदेवताभ्यो नमस्कारार्थं नारिकेलं निवेदयामि प्रसादं अट्लैस्ताल् किञ्चन स्वामिवारिकी ओम प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा ध्यानाय स्वाहा धानाय स्वाहा समानाय स्वाहा नैवेद्यान्तरं शुद्धाचमनं समर्पयामस्तो वृक्षालयं पादो वृक्षालयं शुद्ध आचमनीयं समर्पयामि ताम्बूलाढ्ये अक्षरान् समर्पयामि वेसिते ताम्बूलाढ्ये अक्षरान् समर्पयामि धनीराजनम् नीराजनान्तरं शुद्धाचमनं समर्पयामि नमस्करोमि हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव शम्भो शङ्कर सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनार्भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमदनाय नमः सर्वभूतमनाय नमो मनोन्मनाय नमः घोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु तदा शिवों जपणन भ्रमराम्भ रामलिंगेश्वर स्वामिने नमः पादारविंदयो वेदोक्त दिव्य सुवर्ण मंत्रपुष्पं समर्पयामि कళ్ళకదు అక్షంతులు స్వామివారి దగ్గర అందరి దేవతల దగ్గర పాదాల దగ్గర కొద్ది అక్షంతులు వేసేసేయండి పాదారవిందయో వేదోక్త దివ్య సువర్ణ మంత్రపుష్పం సమర్పయామి నమస్కరోమి కుడి చేతి వెంటే గుండ్రంగా 3 ప్రదక్షిణాలు చేయండి నాన్న యాని కాని పాపాని జన్మాంతర కృతాని జాతాని తాని ప్రణశ్యంతే ప్రదక్షిణ పదే పదే పాపోహం పాపకర్మాహం पापात्मा पापजन्मः त्राहिमां कृपया देवा शरणागतवश्यला जपन्नन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष महेश्वर रक्ष रक्ष परमेश्वर परमेश्वरी परिवार देवताभ्यो नमः आत्मप्रदक्षिण नमस्कार समर्पयामि पुनः पूजां करिष्ये मल्लि अक्षंतु वेण्णन स्वामिवारि मीद चित्रं धारयामि जामनं बीजामि नृत्यं गीतं श्रावयामि आन्दोलिकादमस्तराजोपचार शक्त्योपचार भक्त्योपचार मंत्रोपचार मनसोपचार शास्त्रोपचार सर्वोपचार पूजां समर्पयामि जपन अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया दासोऽयं इति मां मत्वा क्षम्यतां परमेश्वर परमेश्वरी परिवार देवताभ्यो नमः अपराध क्षमस्व नमस्कारा समर्पयामि गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं एव च आगतात् सुख संपत्ति पुण्याश्च तव दर्शनात् अला देवतలందరిని చూసి మీ సంకల్పం తెలుసుకుని అన్నం పెట్టుకున్నానా पुण्याश्च तव दर्शनात् यजमानश्च मनस्संकल्पिरभीष्ट सिद्धिरस्तु यजमानश्च वृत्ति उद्योग व्यापार उन्नतस्थान सिद्धिरस्तु संपूर्ण आरोग्यता सुख जीवन सिद्धिरस्तु सकल कार्य अनुकूल्यता दिग्विजय सिद्धिरस्तु सहकुटुंबानां सुख संतोष जीवन भक्ति ज्ञान सिद्धिरस्तु परमेश्वर अनुग्रह प्राप्तिरस्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु तथास्तु शिरस्సు వంచి నమస్కారం చేయండి నాన్న పురసా శిరసా దృష్ట్యా మనసా వశరాధ పద్భ్యాం కరాభ్యాం కరణాభ్యాం ప్రణా